जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज मैं आ हूँ मालती दीदी के घर। रास्ता तो आप मन ला दिखला चुके हूँ संगवारी हो, अउ अब घर पहुँच चुके हूँ मैं मालती दीदी के घर। जो मालती दीदी ये दे हवय हमर सामने में। जय जोहार। मालती दीदी से मिले ला आए रहे हूँ संगवारी हो, तो इतना पन अभी बने हवय। वैसे मैं 2 महीना पहली अउ आए रहे हूँ बरसात में, तो ओकर वीडियो आप मन ह आगे देखू संगवारी हो। कि टोला घाट हरे, टोला घाट एक महादेव के मंदिर है बीचों बीच के नदी के बीच में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप जम्मो झन के स्वागत हे मोर चैनल म संगवारी हो। जो चैनल में नए हो तो सब्सक्राइब कर दो संगवारी हो। और मैं इतना धूपे धूप में कहाँ जात हूँ आप मन ला बतात हूँ संगवारी हो। वैसे तो आप मन पोस्टर देख के जान गए हो कि मैं कहाँ हूँ घूमे बर। त संगवारी हो, आप मन ह सही समझत हो, मैं आ हूँ टोला घाट। जो टोला घाट परसोदा के गांव, परसोदा गांव के बगल में हे संगवारी हो ये गांव ह। तो टोला घाट में रहिथे मालती निषाद, अउ हमन एकर गांव में आए रहेन घूमे बर। जो टोला घाट के मंदिर हे ना संगवारी हो, महादेव घाट जैसे एकदम बीचों बीचों समुद्र के बीच में हे। मतलब समुद्र नोहे संगवारी हो, ये नदी हरे, नदी बोलथे एला, समुद्र नहीं कहाय। त नदी के बीच में हे संगवारी हो, जैसे महादेव घाट में हे ना नदी, वैसे ही ऐसे लक्ष्मण झूला बने गे हे। महादेव घाट में लक्ष्मण झूला हे ना संगवारी हो, यहाँ भी लक्ष्मण झूला का निर्माण होवत हे संगवारी हो। और राजिम के जो आप मन ह मंदिर ला देखे हो ना, राजिम मेला के मंदिर ला, राजिम में जैसे मामा भांचा मंदिर हे ना संगवारी हो, ये यहाँ भी टोला घाट में हे। तो हमन आ चुके हैं संगवारी हो यहाँ घूमे बर। देखो आप मन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज मैं आ हूँ, देखो टोला घाट आ हूँ संगवारी हो। ये गांव हरे जो टोला घाट आ हूँ, बहुत सुंदर हे। यहाँ हल्का हल्का पानी चलत हे, देख कुछ लोगन मन ह नहात हे। जगह कहाँ हे ये दे, यहाँ कुछ कुछ मन ह नहात हे संगवारी हो। बहुत मजा आथे जगह में। अगर पानी अभी तो कम हे फिलहाल, अगर पानी ज़्यादा रहितिस ना तो अच्छा लगतिस, लेकिन ज़्यादा पानी में नहीं आना चाहिए संगवारी हो, दुर्घटना के है ना काम हो जाथे। तो ये देखो सुंदर है मंदिर जो पानी के बीचों बीच में है संगवारी हो। और बहुत धूप पड़त हे मोर शरीर, इसलिए मैं थोड़ा सा ओढ़ के ही बात कर रहा हूँ। और ये देखो मैं पानी के बीच में अभी खड़े हूँ, मस्त पानी चलत हे हर तरफ। और कुछ कुछ लोगन मन अभी हे संगवारी हो, ये दे सब घूमे घामे बर आए हे, मस्त अच्छा दिखत हे टोला घाट ह। और कुछ नज़ारा तो मस्त। तो संगवारी हो, आप मन ला मैं मंदिर के दर्शन भी कराहूँ संगवारी हो, घर बैठे। चलो तो आप मन ला मैं ले जात हूँ। अभी तो हमन पानी के मजा लेबो, काबर कि पानी में मजा लेबे ना संगवारी हो, जाबे त तभी अच्छा लगथे। पानी से खेल लो, मस्ती कर लो। अभी पानी कम चलत हे संगवारी हो, यहाँ पे नहावत भी रहिस हे कुछ कुछ लड़की मन और रील भी बनात रहिस हे। ये हरे महादेव मंदिर जो शिव जी के स्वरूप हवय संगवारी हो। यहाँ शिव जी मंदिर हे, शिव जी के जो टोला घाट में हे। मैं तो फर्स्ट टाइम आ हूँ यहाँ। और यहाँ भी लक्ष्मण झूला बनत हे संगवारी हो, देख सकते हो ये दे लक्ष्मण झूला के निर्माण अभी चलत हे, जारी हे, पूरा बने नहीं हे। और ये मंदिर बहुत ऊपर में हे, काबर कि जब बारिश के मौसम आथे ना संगवारी हो, तो पूरा बारिश के जो पानी आए रहिथे ना, वो पूरा पानी है ना भर जथे। वो दिखत ना मंदिर के पूरा ऊपर तक, परिश्रम तक भर जथे संगवारी हो। पैर मन ह गीला हो चुके हे, पानी से भर गए, भरे हुए। हमन ह पूरा पानी पार करके गे हन। तो देखो कितना सुंदर नंदी महाराज बैठे हे, सुंदर नंदी महाराज सामने च में हे शिव जी के सामने में। और यहाँ लक्ष्मण झूला बनत हे, बहुत दिन हो गए संगवारी हो बनत हे, कुछ साल और तहन वो पूरा बन जही। श्री शिव मंदिर हमन आ चुके हैं संगवारी। और पूरा आप मन ला एक नज़ारा में आप मन ला दिखलात हूँ पूरा एक राउंड घूम के, काबर कि अभी भीड़ नहीं रहिस हे और भीड़ ऐसे होथे कि पूछ मत। सावन के मौसम, सावन आथे ना संगवारी हो, वहीं तो बहुत ज़्यादा भीड़ हो जाथे मंदिर हे। और आप मन ला मैं एक राउंड पूरा घूम के दिखलात हूँ। ये मंदिर बहुत अच्छा है, पानी के बीचों बीच है संगवारी हो, ये नदी के बीचों बीच है। और नदी भी बहुत ज़्यादा बड़े है ना, छोटे मोटे नहीं है, बहुत ज़्यादा बड़े। जैसे राजिम में है ना नदी, वैसे। मैं मोबाइल ला अपन बैग में रख लेत हूँ, ओकर बाद चलाओ आप मन ला मैं ले जात हूँ मंदिर शिव जी के पास। तो संगवारी हो, ये देखो टोला घाट के शिव जी मंदिर में ऊपर आ चुके हूँ। ऊपर आए के बाद मैं दर्शन कर चुके हूँ। मैं दर्शन करे हूँ तो कान्हा जी रहिस हे, तो मैं झूला झुलात रहे हूँ कान्हा जी ला। बहुत सुंदर रहिस हे कान्हा जी। झूला झुलाए के बाद मैं आप मन ला ऊपर ले जात हूँ। ऊपर के मंदिर ला दिखलाहूँ संगवारी, कुछ ऐसे नजारा रहिस हे जो देख के ही मजा आ गे। बहुत सुंदर रहिस हे, ऊपर से न देखबे ना संगवारी तो। तो हमन ऊपर आ चुके हन, आओ आप मन ला दिखलात हूँ। तो कैसे लगिस मोर वीडियो आप मन ह कमेंट करके जरूर बताहू। ये जो लक्ष्मण झूला बनत हे ना संगवारी, बहुत दिन हो गे बनत हे। और आओ आप मन ला, मैं ह पास में आओ ना, मैं आप मन ला एक चीज दिखलात हूँ, जल्दी आओ। तो यहाँ पे ये देखो, लड़की मन नहात भी हे, मस्ती करत हे और साथ साथ रील्स बनात रही संगवारी हो मन। तो मैं देखत रहे रील्स बनात हे, छम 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 पानी गिरे रे, गिरे रे, गिरे रे संगवारी हो। तो कैसे लगिस आप मन ला? मैं सामने से भी दिखलात हूँ। नंदी महाराज जो सामने में बैठे हे ना संगवारी हो, देखो नंदी महाराज सामने में हे और बहुत सुंदर लगत हे। यहाँ से जब ऊपर से हमन देखेन तो लक्ष्मण झूला यहाँ पास से देखेन, पूरा बनत हे संगवारी हो, लोहा लोहा से बनत हे। अभी लक्ष्मण झूला ह पूरा कंप्लीट नहीं होय रहिस हे, कुछ साल में हो भी जही, काबर कि एकर काम चलत रहिस हे हमन आहन त। और मैं नीचे उतरत हूँ, एकर सीढ़िया बहुत ऊपर ऊपर हे संगवारी हो, तो पकड़ के उतरे ल पड़थे, है ना संगवारी हो। तो देखो पूरा एक नज़ारा देखो आप मन ह, बहुत सुंदर हे। अब हमर घर जाए के टाइम हो गे संगवारी हो, हमन मंदिर घूम चुके हन। आप मन ला ये मंदिर कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बतलाहू, और वीडियो ला देख के लाइक शेयर जरूर करू संगवारी हो, और सब्सक्राइब करे बर भूलहू मत, काबर कि आप मन ला इतना सुंदर मंदिर दिखलाहन, नंदी महाराज दिखलाहन, शिव जी दिखलाहन, टोला घाट के लक्ष्मण झूला दिखलाहन। आप मन ला कैसे लगिस एक बार कमेंट करके बतलाहू, है ना। यहाँ पे कुछ लड़की मन मस्ती करत रहिस हे। ऐसे कम पानी हे तो नहाबे धोबे तो अच्छा लगथे, ज्यादा पानी रहिथे ना तो न जा सकस मंदिर के पास, नहीं ते घूम सकस संगवारी हो। तो चलो हमन ह चलथन अब, अभी के लिए तो बाय बाय। वैसे वीडियो कैसे लगिस लाइक शेयर जरूर करहू। और मैं तो फर्स्ट टाइम आए रहे हूँ टोला घाट, काबर कि मैं कभी नहीं आए रहे हूँ, नहीं ये गाँव ला मैं देखे नहीं रहे हूँ। वैसे तो यहाँ मालती निषाद रहिथे, आप मन ह जानत होहू मालती निषाद ला, जो गायिका हरे, छत्तीसगढ़ की गायिका है और बहुत सुंदर गाना गाथे हो। तो हमन आए रहे यहाँ टोला घाट घूमे बर संगवारी हो। तो वैसे तो हम घूम चुके हन और जात हन संगवारी हो यहाँ से मंदिर से। तो अभी के लिए बाय बाय, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।